जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। तो चला आगू बाढ़थन अउ खबर मन ला देखथन विस्तार ले। प्रदेश म लगातार कोरोना के मामला बाढ़त जात हे। बिलासपुर जिला म भी 309 संक्रमित मरीज मिले हे, त छह लोगन के मौत होए हे। एला देखत हुए जिला प्रशासन भी अपन कमर कस लिए हे। शहर के 27 जगह मन म टीकाकरण के कार्य प्रारंभ करे गए हे। जोरों शोरों ले वैक्सीनेशन म जोर दिए जात हे अउ ज्यादा प्रचार प्रसार भी शासन प्रशासन के द्वारा करे जात हे, ताकि लोगन ला जागरूक कर सकय अउ ज्यादा ले ज्यादा वैक्सीनेशन के बारे म जानकारी दिए जा सकय। यही कड़ी म महापौर रामशरण यादव ह कोरोना ले बांचे बर सावधानी बरते के लोगन ले अपील करे हे। मैं आम जनता से अपील करता हूं, बिलासपुर के शहरवासियों से, कोरोना से सुरक्षित रहने के लिए टीका अवश्य लगवाएं। एक डोज लगवाने के बाद दूसरा डोज अवश्य लगवाएं। टीका लगने के बाद भी आपको मास्क लगाना है, 2 गज की दूरी बना करके रखना है, ज़रूरत पड़े तभी आपको घर से निकलना है। बार बार आपको साबुन से या सैनिटाइज़र जो चीज़ हैं उससे आपको सैनिटाइज करना है अपने हाथों को। मैं बिलासपुर के जनता से निवेदन करना चाहता हूं कि जिस तरह से कोरोना वर्तमान में स्फोटक स्थिति में है, आप सब लोग सावधानी बरतें और इसका उपाय सिर्फ यही है कि हम लोग स्वयं को बचाएं और दूसरे को भी बचाएं।